विद्या सती मा सरस्वती, जगदंबा शारदा भगवती, मेलू मस्तक चरण दे शुद्ध मती। विद्या सती मा सरस्वती, जगदंबा शारदा भगवती, मेलू मस्तक चरण दे शुद्ध मती। सद्गुरुनाथ महाराज की जय। पंढरीनाथ महाराज की जय। सती सामत की जय। संत प्रेमदास महाराज की जय। सद्गुरु माऊली ज्योतिराम महाराज की जय। सब संतन की जय। हरि ओम नारायण नारायण नारायण। हरि ओम नारायण नारायण नारायण। नारायण नारायण नारायण। हरि ओम नारायण नारायण नारायण। हरि ओम नारायण नारायण नारायण। हरि ओम नारायण नारायण नारायण। नारायण नारायण नारायण। हरि ओम नारायण नारायण नारायण। हरि ओम नारायण नारायण नारायण। आहा। भगवान नारायण नारायण नारायण। हरि ओम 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 नारायण नारायण नारायण। नारायण नारायण नारायण। हरि ओम नारायण नारायण नारायण। भजन नारायण नारायण नारायण। वाह भाई वाह। भजन नारायण नारायण नारायण। हरि ओम नारायण नारायण नारायण। हो, हो। नारायण नारायण नारायण। हरि ओम नारायण नारायण नारायण। हो, हो, हो। आपण भजनेन सुरुवात करेछा। सुरुवात करेर अंगाडी एक गजर कराछा, प्रार्थना कराछा, स्तुती कराछा, अरदास कराछा, जेरे बाद भजन सुरुवात कराछा। स्तुती, आराधना, अरदास का करणू लागछ? भगवानेरो गजर का करणू लागछ? उठते बराबर भगवानेरो नामस्मरण का करणू लागछ? कि भगवानेरो खूब मोटो आपणे पर अनंत कोटी उपकार छ, उपकार छ। देवेरो कवडी भली शक्ती छ, कवडी भली शक्ती छ। मेरे सज्जनो, मेरे भाइयो, वेळे पर जगाडे वाळो। हेलो। आपण रातभर सो जावछा, रातभर सो जावछा। हेलो। आणि परभाती तो बरोबर वेळे पर जगाडछ। 6 वाजता, 5 वाजता, 4 वाजता जगाड नाकछ भगवान। कतरी भली कमाल छ। तो ई जो शक्ती छ, वो भगवानेर शक्ती छ, देवेर शक्ती छ। कारण ए प्रभु, आज ये राठोड परिवारेन फार मोटो दुःख वेगो। शेवटी दुःख छ, कारण याडी चली गी। आपण जीवनेर माई देखा की जेन मातृछाया कछ, पितृछाया कछ, ई छाया फार वेगळ छ, वेगळ छ। तो आज ई मातृछाया ये घरे परती वडगी, घरे परती। तो याडी विना आज ई कुटुंब दुखी छ, कुटुंब दुखी छ। याडी पुन्हा मळेवाळ छ काई? मूर्ती चल जावछ, पण लार काई रे जावछ, कल्पना तमेन मालम छ? लार जो कोण मनक्यार कीर्ती रे जावछ, कीर्ती, ज्याला कीर्ती म्हणतात, मरावे परी कीर्ती रूपे। आणि हीच बात आपणेन ये मळे हुये आयुष्यम करेर छ, मळे हुये आयुष्य माई। आणि कीर्ती दी प्रकारेर छ, कीर्ती दी प्रकारेर छ, एक अपकीर्ती छ आणि एक सत्कीर्ती छ। एक सत्कीर्ती छ। अब आपणेन कुणस कीर्ती करेर छ? अपकीर्ती करेवाळेर नाम निकळछ, सत्कीर्ती करेवाळेर बी नाम निकळछ, पण नाम निकळे निकळेम तरा छ, निकळे निकळेर माई तरा छ। आबे ताणी जनाती सृष्टी निर्माण हुई जनाती जो कोण एकलोच रावणेरो नाम छ, एकच रावण छ। वरो नाम कोई आजी ताणी कोई पाडेनी। दुसर वात, दुसर वात कैकेयी, कैकेयी वोर बी नाम कोईच पाडेनी आजी ताणी। हाँ, मेरे भाइयों, केरो तात्पर्य, राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न, कृष्ण, कन्हैया, बलराम, हजारों नाम छे पृथ्वी पर। तो येरे भाई, ई फरक छे। तो आपणेन सत्कीर्ती करेर छे। अरे, घरे पुरता करा, तांडे पुरता कर जावा, तालुका पुरता तरी करा, जिल्हा पुरता करा, महाराष्ट्र पुरता करा, देशभर, देशे पुरता करा। मेरे भाइयों, जसो जसो आपण करतो आवचो, वसो करेर प्रयत्न करा, प्रयत्न करा। करा। अरे, अरे, देव दयाळू, अरे, वा। दुःख तर देरो करजो ना, हे जगतारू सेवादास। जगतारू सेवादास। अरे, अरे, देव दयाळू, अरे, दुःख तर देरो करजो ना, या जगतारू सेवादास। अरे, अरे, देव दयाळू, अरे, दुःख तर देरो करजो ना, या जगतारू सेवादास। प्रेम प्रीती रो पाना परा। वा, वा, वा। तारे फले अमृतेरो झरा। आहा। दुखियान तारो दे सहारा। अरे, अरे, देव दयाळू, अरे, या जगतारू सेवादास। अरे या देव दयाळू, अरे या दुःख दर्देरो करजो नाश, या जगतारू सेवादास। तारे कंच सुख आणि आचो आणि भला, हे तारे हातेर माई कळसूत्र दोरी छे। देव दयाळू, अरे, दुःख दर्देरो करजो ना, या जगतारू सेवादास। हो, हो, अणसमझेरो पडदा खोल। वा, वा, वा। ज्ञान झालेरो वजाजो ढोल। वा भाई वा। अन दिव्य दृष्टी तारी नजर खोल। अरे, अरे, वा भाई वा। अरे, हा, हा। या जगतारू सेवादास। अणसमझेरो पडदा खोलजो। समाजेर माई देखा आपण दने दने ती, दने दने ती अणसमजपणा खूप फैलरो छ। काई काई मनक्या सुशिक्षित रच, खूप शिक्षण शिकच, पण वोरे जीवनेर माई अज्ञानपणो खूप रच, अज्ञानपणो खूप रच। मेरे भाइयों, आपण शिक्षण खूप शिकलिया, पण कदाचित हमारे माई जो अणसमजपणो छ, अज्ञानपणो छ, ई जर न जातो विया तो असो व्यर्थ छ। कारण डॉक्टर तू छी दुनियारो, वा, वा, वा। कीडी मुंगीर सहारो तारो। वा, वा। अन मालक तू तिन्ही तालेरो। अरे, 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 दुःख दर्देरो करजो ना, या जगतारू सेवादास। हमारे ये भजनेबद्दल ऋतुबाई नामदेव चव्हाण, बरोबर? काय? सत्तूबाई नामदेव चव्हाण इंदूर तर्फे 21 रुपया, नामदेव हरी पवार पुणेकर इंदूर तर्फे 51 रुपया, शेवंताबाई विठ्ठलराव राठोड एरे सामुती सुद्धा 21 रुपया असे सप्रेम भेट दिने छ। धन्यवाद छ। मेरे भाइयों, सारी दुनियारो डॉक्टर वो भगवान छ। आपण केती बी आये हेटेर doctor, MD, BAMS, MBBS वगैरे वगैरे। हा, मेरे भाइयों, ये वरल डॉक्टर वेगे, वरल डॉक्टर वेगे। आणि अरे, ये डॉक्टरेती इलाज होयो तो होयो, नतर वो किना जाता आमच्यानं काही होत नाही। आता तुम्ही घेऊन जा घरी। मेरे सज्जनो, मेरे भाइयों, काई काई मनक्यार जो कोण रोडे पर भल्लो मोठो ऍक्सिडेंट वे जावच भिया। लोक देखेवाळ किना कच मरगो कच, जागे परच मरगो कच। पण वन जान जर देखे तो नाडी टक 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 चालू रच। तो वो डॉक्टर म्हणजे ओर कृपा वो पर छ। जते ताणी आपणे पर वो भगवानेर कृपा छ, वते ताणी ये जीवडान डंको लागेनी, डंको लागे। कारण वो भगवाने प, वो डॉक्टरे प आपण विश्वास रकाडन ताणी चाली चाय। अविश्वास कोनी। मेरे सज्जनों, मेरे भाइयों, डॉक्टर तू छी दुनियारो, कीडी मुंगी न सारो तारो। वा, वा। अन मालक तू तिन्ही कालेरो। ए, दया रकाडेस तारी मर्जी। वा, वा, वा। बाबा कराचा कोण अर्जी। वा भाई वा। अन हमरे ज्ञानी वेरे दर्जी हो। वा भाई वा। दया रकाडेस तारी मर्जी, धावा कराचा तोन अर्जी, हम अज्ञानी वेरे छा गरजी। भगवान, हम अज्ञानी छा, हमने तो काई कळेनी। मेरे सज्जनों, मेरे भाइयों, बस आपण जना ये पृथ्वी पर मनक्या करन जन्म लिदे, बाई करन बाई जन्म लिदे। मनक्या आते बराबर काई ज्ञानी वेतो काई? मनक्यान काई समजतो तो काई? कोनी कळे, समजेनी। मेरे भाइयों, जना छोरा जन्मच, छोरा अज्ञानी रच, नानक्यासो छोरा, वोन कती रमेन छोड दो तम, कती रमू करच ऊ, ओर हातेम काई बी आओ भ्या, खायरीच करच ऊ, कारण वोन कुणशी वातेर ज्ञानच रेनी, कुणशी वातेर पत्तोच रेनी, वोन मालम रेनी। पण ज्ञानी कुण बणायो? याडी आणि बाप आपणेन सुज्ञ किदे, याडी आणि बाप आपणेन ज्ञानी बणाये। मेरे भाइयों, साधु संत गुरु महाराज आपणेन सुज्ञ बणाये, सुज्ञ बणाये। करन आपण शाणे हुयेचा, शाणे हुयेचा। अरे आप देखो तो मनक्या, हा, ढेर शाणे वेगेचा, पण काई काई लोक मरे ताणी शाणे वेनी, मरे ताणी शाणे वेनी। मेरे भाइयों, ई कळेन चावच, आपणे आपणेन समज लेणो मनक्या, शाणे वे जाणो, आणि शाणे वे सारूच ई शाळा छ, सदरे सारूच ई शाळा छ। हा, मेरे सज्जनों, मेरे भाइयों, ये शाळेर माई ढोर, जीव जिनगानी, वाघ भेडिया या ताणी बेसेनी, नर आणि बाई आणि भियाज बेसच। बाई भियाज ये वातेरो विचार करच। प्रेम प्रीतीरो पाना परा, तारे कन अमृतेरो झरा। वा भाई वा। संत सेन दे तारो सहारा। वा भाई वा। दुःख दर्द या जगदारू। हमारे गुरु बंधु हरिभक्त पारायण गोविंद महाराज येरे तर्फे 50 रुपया भेट दिनो छो, धन्यवाद। प्रेम प्रीतीरो पाना परा, तारे कन अमृतेरो झरा। वा, वा, वा। संतोषेन दे तारो सहारा। वा भाई वा। या जगदारू। अरे, अरे, देव दयाळू। वा भाई। या जगदारू। कारण ये जगेमा, ये दुनियामा भगवाने शिवाय कोई आपणो वाली छेनी। संत महात्मा के, सोयरे धायरे संपत्तीचे लोक, सोयरे धायरे संपत्तीचे लोक, निदानीचा एक पांडुरंग। वो पांडुरंगे प, वो सेवादासे प, दादा सामते प विश्वास रकाडो, भाव रकाडो। तमार नाव सुख स्वरूप ये काठेती वो काठेन लगा दिय। हा, असे तरेर मेरे भाइयो, कारण पण आपण देखरे छा, आज एक कलीर हवारे माई, कलीर पोरेर माई, हा, आपण जो कोण मारो, मारो, ई मारो, ऊ मारो, घर मारो, वावर मारो, मारो, मारो करू करा छा। मेरे भाइयो, आपणच कोनी, आपणच कोनी, आपण केरे छा ई काई विशेष छेनी। हा, आपणे घरेर जो कोण जे बळद रेनी काई बळद, वो बी मारो घर छ करतानी पण वावर माईती काई छोड दिनो तो घर धाटू आवच, बरोबर खुटा प आवच। हा, मेरे भाइयो, हा, उतराच कोनी, आज आपणे घरेर माई जो रेवाळ सदस्य छ, जेन उंदर काचा, जेन छपणी काचा, जेन मिनी काचा, जेन बोका काचा, वोई जो कोण मारो घर, मारो घर, वोई करू करच भ्या, वोई घरेन छोडेनी। घरेन छोडेनी। तो अब देखनी, हा, बाप केऊ करच मारो बेटा, मार बेटी, याडी केऊ करच मार बेटा, मार बेटी। बेटा कते ताणी छ? जते ताणी बेटारो वाया वेनी ओते ताणी बेटा आपणो, वाया वेनी ओते ताणी बेटा आपणो। अरे छोरार वाया वेते बराबर काई देखीची, बिहा वो वेजावच बोडी बाईरो। बोडी बाईरो वे जावच। पछ याडीरी सांभळेनी, बापेरी सांभळेनी। पछ केव कराचा, मार छोरी, मार छोरी, मार छोरी। छोरी कते ताणी आपण छ, जते ताणी छोरीरो वाया वेनी वते ताणी आपण छोरी। आपण छोरी। पछ छोरी ओरो जमाई वळान ले जावच, पछ आपण कोई छ काई आत? कोनी। तरी जकोण आपण उडी मारू कराचा, उडी मारू करा। एक बाई केरी, एक बाई, काई याडी, मार छोरा वायान आवगो, वाया करेर छ। काई करू याडी, मार छोरा वायान आवगो, वाया करेर छ। घर बंधा लिदी, हा, ओरे माई आचो ठाट माटीती घर सजा नाकी, बंधा नाकी, संडास बंधा नाकी, बाथरूम बंधा नाकी, से टकाटक कर नाकी। कसे सारू? छोरार वाया करेर छ, बोडी वळान लायेर छ करताणी। मेरे भाइयो, काई देखीच भिया, छोरार वाया कर लाई बाई, वाया कर लाई, 1 वर्ष, 2 वर्ष वेगे, अन 2 वर्षेर बाद ओर सोबतण आई वोन भेटेन। बाई रेन केला, गंगा, ए बाई गंगा, 2 वर्षे ताणी ता, 2 वर्षेर आंग काई तब्येत वेती केलागो बाई तार। हा, अब अनु का वेगी? गंगा रेन केलाग, काई कू यमुना, काई कू यमुना, जमुना आवगी, मार घरेर नमुना बदला नाकी, नमुना। बदला नाकी। हा, यमुना केरी गंगान, अन गंगा केरी यमुनान, काई कू यमुना, जमुना आवगीन मार घरेर नमुना बदला नाकी, नमुना। बदला नाकी। मेरे भाइयो, केरो तात्पर्य म्हणजे याडी बापेर कतरा भला उल्हास रच, कतरा भला प्रेम जिव्हाळा रच, छोरार वाया करू। आणि बडे थाटे माटेती बोडी घरेर माई आय, घर आचो बंधायु, मार बोडी घरेम रिय, पण काई देखेची भिया, बोडी बाई घरेर नमुना बदला नाकच। तो अशे तरेर, कारण आजेर काळेर माई संस्कारेर फार गरज छ। संस्कार जर टिकिय, तो आंग रूढी पिढी आंग जतन रिय, आपणी जतन। तो संस्कार टिकाय सारू, रूढी पिढीन सुसंस्कृतीत घडाय सारू काई करणू लागिय? आचो वागजो, मीठो बोलजो, आता आये छापा मेळ। प्रेम जोडजो, ठेवा मेलजो, से जाणूच थोडा। लार कीर्ती रूपेती उर जाणो नीरा। हमारे ये भजनेबद्दल चिरंजीव गणेश भोपीनाथ राठोड इंदूर तर्फे 11 रुपया। वो याडीरो पोतो छ, अपंग छ। आणि काई छंद छ वन भजनेर माई भिया। हा, कतरा भला वोर शरीर नाचरो छ। हा, वोर साथोसाथ पोती छ आजी सोनाली, बरोबर? कार्तिक चव्हाण, सोनाली कार्तिक चव्हाण इंदूर सामुती 51 रुपया। आजी पोतो संदीप शहाजी पवार इंदूर सामुती 51 रुपया। अभिषेक मोतीराम राठोड इंदूर तर्फे 21 रुपया। विशाल विठ्ठल राठोड इंदूर तर्फे 21 रुपया। अश्विनी विठ्ठल राठोड इंदूर सामुती 21 रुपया। कंकरी, बरोबर? गोपीनाथ राठोड इंदूर सामुती सुद्धा, हा, व्यंकटी, सॉरी, व्यंकटी गोपीनाथ राठोड ओरे सामुती सुद्धा 51 रुपया सप्रेम भेट दिने छ। धन्यवाद, धन्यवाद। वा भाई वा, भाई वा। काई करेरो दी दनेर जिंदगीरे माई। आचो वागो, एकमेकेन मीठो बोलो, मीठो बोलो। आपण ये जगेमा पामण आये छा, मुसाफिर आये छा। मेरे भाइयो, काई आयेनी सोबत साथ, छोडन जाणो लागयात। वा भाई वा। मत करो केनी घात पात, काळेर उभी आंग रात। वा भाई वा, भाई वा। करण बागजो, मीठो वा भाई वा, भाई वा। काई आयेनी सोबत साथ, छोडन जाणे लागयात। देह काळाचे धन कुबेराचे, देह काळाचे धन कुबेराचे, येथे मानवाचे काही नाही। ई देह काळेरो छ, धन कुबेरेरो छ। आपणो काई छेनी आत, कारण काही आयनी सोबत साथ, छोडन जाणो लागसे आत, से छोडताणी जायवाळ छा। मत करो केनी घातपात, केनी फसवा फसवी मत करो मेरे सज्जनो। हा, काळेर आंग रात हुबी छ, रात हुबी छ, करण जागजो। जो आपुल्या हिता असे जो जागता, धन्य माता पिता तयाचिया। मेरे सज्जनो, मेरे भाइयो, प्रेम नम्रताती रेणो, गर्व घमंड कोनी करणो। चार युगेती संतेर केणो, चार जणे मुकाम रेणो। वा भाई, वा भाई, वा। जागजो। प्रेम नम्रताती रेणो, गर्व घमंड कोनी करणो। चार युगेती संतेर केणो, थोडा दलेरो मुकाम रेणो। भला त्यागजो। वा भाई, वा भाई। हो। मनक्या आपण पामण आये छा, मुसाफिर आये छा। आणि मनक्या जना, मनक्या ये दुनियाती जना रवाना वे जावछ, चले जावछ, बाई आणि भिया। जना लारे एकच वात निकळछ, दीच वात निकळछ, आचो आणि भला। जरा मनक्यारो कर्तबगारी आच विय, बाईर रहनसहन आच जर विय, तो लोक केऊ करछ, बाई खूप आच र, बाई सरीक बाई अब पुन्हा मळेनी, भिया खूप आचो र, माटी खूप आचो र, अब ये भिया सरीको भिया मळेनी, आपण लारती हानू काचा। आणि जर कदाचित रहनसहन जर बोलचाल बरोबर न विय, तो लार जायेर बाद लोक आचो तो केज नी, पण परपुट जो कोण भला भला करू करछ, भला भला करू करछ। तो असे तरेरी ये से वातेन हम चमकी चाय, चमकनताणी आंग पाऊल मेली चाय। मेरे सज्जनो, मनक्यापणेती जीवन जगणो, झाला फुटे नाही कोनी रेणो। जीवन एक प्रवास आपणो, सावधानीती मजल गाठणो। लार देखजो। वा भाई, वा भाई। मनक्यापणेती जीवन जगणो, झाला फुटे नाही कोनी रेणो। वा भाई, वा भाई, वा। जीवन एक प्रवास आपणो, सावधानीती मजल गाठणो। लार देखजो। वा भाई वा। आपण मनक्या छा, मनक्यान से वात कळछ, आचो आणि भला, खरो आणि खोटो, खारो आणि फिको चरको। एसे मनक्यार जाणता ई मनक्या प्राणी छ, मनक्या प्राणी छ। तो आपण जर हमारो जर लक्ष्य चुकगो, आपणो लक्ष्य काई छ, आपण कुणस वात प्राप्त करेर छ, भगवान आपणेन ये पृथ्वी पर कसे सारू मेलो, काई करेर छ, मेरे सज्जनो, मेरे भाइयो, आपण, अरे, नरात्वा नारी हो का दुराचारी, नरात्वा नारी हो का दुराचारी, मुखी गाता हरी पवित्र तो। मनक्यान भगवान संधी दिनो छ, चाहे गरीब हो, चाहे श्रीमंत रो, चाहे नर हो, चाहे नारी हो, जर भगवानेरो मुखेती नाम जर लिदे, तो ये जीवडान मोक्ष मळछ, मुक्ती मळछ, हनु वेद पुराणेर साधु संतेर गवाही छ। तो आणि आपण करतू आवछ, मनक्यान से वात करतू आवछ, तर कदाचित आपणो रस्ता आपण न चुकी चाय। जर हम दाना भूते नाही वागिया, दाना भूते नाही वागिया, तो मळो हुई आयुष्य, मळी हुई वेळ, ई से बर्बाद वे जाय, बर्बाद वे जाय। करताणी धन संपत्ती लाया चाय, पल घड़ी में निवत गवाया। भाई वा, भाई वा। नाशिवंत ई नर काया, केरो ज्योतिराम भजो भाया। आचो मोल जो मिटे। भाई वा। बसो भाया। आचो वागजो। वा भाई, वा भाई। धन संपत्ति ई लाया छाया छ। मेरे सज्जनो, धन आज छ सवार छेनी। हमारे गुरुबंधु, हमारे भास्कर जी राठोड, पोहंडू तांडा, इंदूर सामुती सुद्धा 50 रुपया सप्रेम भेट दिने छ, धन्यवाद छ। धन आज छ सवार छेनी, सत्ता आज छ सवार छेनी, सत्ता आणि संपत्ति ई पामणी छ, सत्ता आणि संपत्ति पामणी छ। येरे भरोसे काई गर्व करिया, काई घमेंड करिया। मेरे भाइयो, आपण जो कोण ये पृथ्वी आव छा, व्यवहारेर हिसाब किताब करू कराछा, गणित करू कराछा, पिसा टक्का मोजू कराछा, आज कतरा कमाय, सवार कतरा कमायेर छ। हा, लार कतरा बॅलन्स रेगे, पिसा मोजू कराछा, मोजू कराछा। आपण ये पृथ्वी पर पिसा मोजाछा अन भगवान आपण जो कोण आयुष्येर एक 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 दन मोजरो छ, दन मोजरो छ। जनाती आपण जलम गे, जनाती आपणे आयुष्येर एक एक दन, एक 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 कमी वेते आरे छ, कमी वेते आरे छ। कारण काई करेरो पछ, करल्या सो काम, भजल्या सो राम, मर गए आपण डूब गई दुनिया, डूब गई दुनिया। ई वात से दने दने ती भूलते जाय लाग, भूलते जाय लाग। जना भगवानेर ई, जेन आत्माराम काछा, भगवानेरोज अंश आपण। जना याडीरे पेटेर माई, गर्भेर माई वेते, जना प्रेमदास बापू को, ज्योतिरामजी बापू कछ, याडीरे गर्भेर माई वेते, जना भगवानेन अरदास किदे, विनंती किदे, धावा किदे। भगवान, सोहम, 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 भगवान मन बार काढ, बार काढ, बार काढते बराबर काई देखे जी भिया, केवा, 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 कना, कना, कना करे लागो ई छोरा। पछा अब भगवानेन के लागो, देख भल्या माणसा, अब तू जसो जसो कर्म करीस, वसो वसो तोन तारो फळ मळिये, फळ मळिये। आचो करीस तरी तारो आचो विये, बल्ला करीस तो तोन वरो बल्ला फळ मळिये। मेरे भाइयो, तम देखो, भगवान जो कोण साऊ नी पावच न चोरे नी पावच, चोरे नी पावच। अब लारेर काळेर माई खूब चोरी वेती ती, अब छेनी, अब तो चोर छेज नी काई को, अब बंदच पडगी चोरी। पण जना चोर जना चोरी करेन जावच जना वो जो कोण देवेन धोकचच मनेर मनेर माई। म्हणजे केरो तात्पर्य, म्हणजे भगवान से पर समान कृपा छ, समान कृपा छ। पण आते बराबर ये पृथ्वी पर कलीर हवा लागते बराबर मनक्या बेईमान वेगो, बेईमान वेगो। दने दने ती नीती इमानी छेटी छेटी जाय लागो, छेटी छेटी जाय लागो। मनक्या वेगो ई बेईमान, भुलगो नीती ईमान, दिनो दिनो गर्भेमा प्रभुना बचन, दिनो दिनो गर्भेमा हरिना बचन। मनक्या वेगो बेईमान, भुलगो नीती ईमान, दिनो दिनो गर्भेमा प्रभुना बचन, दिनो दिनो हरिना, हरिना बचन। मनक्या वेगो ई बेईमान, भुलगो नीती ईमान, दिनो दिनो गर्भेमा हरिना बचन, दिनो दिनो प्रभुना गर्भेमा बचन। दिनो दिनो गर्भेमा हरिना बचन, दिनो दिनो देवना गर्भेमा बचन। वा, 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 वा। 9 मिना 9 दन वेते ते याडीरे उदरेमा। नरक मुतरेर कोथळी बाजूमा वची वचा कोठडीमा। वा भाई वा, भाई वा। आठवण कीदे सोम सोम। आहा हा। जागृत कीदे रोम रोम। क्षीर सागरे वाळो शेष शाही नारायण, क्षीर सागरे वाळो शेष शाही नारायण। दिनो दिनो गर्भेमा प्रभुना बचन। वा भाई वा, भाई वा, भाई वा। 9 मिना 9 दन वेते ते याडीरे उदरेमा। नरक मुतरेर कोथळी बाजूमा वची वचा कोठडीमा। ओ भाई। आठवण कीदे सोम सोम, जागृत कीदे रोम रोम। क्षीर सागरे वाळो शेष शाही नारायण, क्षीर सागरे वाळो शेष शाही नारायण। प्रभुना भजन दिनो दिनो हरिना प्रेम भजन। कन्या 9 दन वेते ते याडीरे उदरेम। याडीरे उदरेम वेते। आणि कु वेते, कशे प्रकारेर वेते? नरक मुतरेर कोतळी बाजूम। नरक मुतरेर कोतळी बाजूम वची वचा कोठडीम। एकोडी नरकेर कोतळी, एकोडी मुतरेर कोतळी। म्हणजे कतरी भली अवस्था बेकार वेती। अवस्था बेकार रे। आणि वो वेळे प आठवण किदे सोहम सोहम, जागृत किदे रोम रोम, क्षीर सागरे वाळो शेषशाही नारायण। असे तरेर जना क्षीर सागरे वाळो उ नारायण, उ शेषशाही भगवान आपणे कृपा किदो, जेरे बाद ये बाई पृथ्वी प आये, पृथ्वी प आये। कारण असे तरेर निर्गुण उ निराकारी जग बजारो खेळवणो। वा भाई वा, भाई वा। चालक मालक पोसे वाळो करता छे उ दुनियारो। ओ भाई, ओ भाई, ओ। ब्रह्म मनेरो काणो, नातो हरी ती जोडो, मळिय गती चेतना तमारे जीवनेन, मळिय गती चेतना तमारे जीवनेन। दिनो दिनो गर्भेम प्रेम भजना, दिनो दिनो गर्भेम प्रेम भजना। तम हम से भाग्यवान पुण्यवान छा मोठे। कृपा प्रभुरी हुई करन जग दुनिया दीठे। करते हृदय आठवण वो देवेरो भजन, सुख शांती मळिय मनेला समाधान, सुख शांती मळिय मनेला समाधान। हो, तम हम से भाग्यवान पुण्यवान छा मोठे, कृपा प्रभुरी हुई करन जग दुनिया दीठे। भगवानेर कृपा हुई करन जग दुनिया दीठे। लक्ष 84 एक एक एवढी कोटी कोटी फेरा, मग लागे माणसांचा वारा। जेरे बादी मनुष्य जन्म मळो, करन काई करेरो? करते रिजो आठवण, ओ देवेरो भजन, सुख शांती मळिय, ए मनेन समाधान मळिय, समाधान। कोणी उपकारेर फेड करजो, मत भूलजो नेमेन। नेक नीती ती सत्य वागजो, देखो आपणे कर्मेन। लेलो गुरुरी जड़ी, अमर बणा लो कुड़ी, सेवक संतोष केरो तुटिय बंधन, सेवक संतोष केरो तुटिय बंधन। वा, वा, वा। मनक्या वेगो बेईमान, भूलगो नीती उ ईमान, दिलो दिलो गर्भेम प्रभुना बचन, दिलो दिलो गर्भेम हरिना बचन। हो, हो। कारण मेरे सज्जनो, आज याडी चलेगी, याडी बिना आज ई राठोड परिवार दुखी छ, दुखी छ। तो याडी कतेती आई आणि कत गी? कतेती आई याडी? जना बापू कच, ज्योतिरामजी बापू, जन्म गामेती आई आणि मरण गामे सामू चली गी, मरण गामे सामू चले। करताणी याडीरो प्रेम, याडीरो माया, सारी जग दुनियाम सारी चीज मळ जाय, सारी चीज मळ जाय, पण याडीर माया आणि याडीरो प्रेम, याडीर जिव्हाळा ई कती मळेनी, कती मळेनी। कारण याडी याडीच रच, याडी याडी रच। याडीरे पंखे जू कासव रच, कासव। कासव जना वोरे पिली पिलान जन्म दछ, जना वोन काई दूध रेनी। पण वोरे पिली पिलान एक जो नजर दृष्टी पड़च वोर, वो नजर दृष्टीती वो पोकच, वोर पिली पिला। पोकेर बाद तंदुरुस्त बणच। जो अशा तरेर याडीर जो दृष्टी रच, याडीर जो माया रच, जो प्रेम रच, येरे कुकेरे माई, येरे पंखेरे माई, बेटा आणि बेटी एक सुख स्वरूप रच, सुख स्वरूप। हेलो, ये भजनेबद्दल हमारे सीताराम दगडू राठोड येरे सामुती 21 रुपया, और साथोसाथ विष्णु सीताराम राठोड हेरे सामुती सुद्धा 21 रुपया। सुंदर नारायण राठोड, हेरे सामुती सुद्धा 21 रुपया। पंडित भाऊ रामराव पवार, हेरे सामुती सुद्धा 21 रुपया। काही पेमो सीताराम राठोड, हेरे सामुती सुद्धा 51 रुपया। धर्मराज भीमराव राठोड, हेरे सामुती सुद्धा 21 रुपया। भगवान शाहू राठोड, हेरे सामुती सुद्धा 21 रुपया। नामदेव रुपला चव्हाण परळीकर, मालनबाई यांचे बंधू, एरो भाई, याडीरो भाई, एरे सामुती सुद्धा 51 रुपया। बालासाहेब आलू पवार, एरे सामुती सुद्धा 50 रुपया। भागवत टोपा पवार, एरे सामुती सुद्धा 50 रुपया। आणि व साथोसाथ सचिन काशीनाथ राठोड, हेरे सामुती सुद्धा 51 रुपया असे भजनी मंडळीन सप्रेम भेट दिने छ। धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद छ सज्जनो। आपणे समोर म शेवट एक भजन बोलू छु। आपणे समोर आपणे समाजेरो आपणो बंजारा संप्रदाय गुरु परम पूज्य श्री ज्योतिराम बापू आपणे समोर बोलेवाळो छ। म तो हमारे मालन याडीन धन्य समजू छु की जेरे शेवटेरे कार्यक्रमेन असे संत महात्मार उपस्थिती वछ। जना आपण काचा, याजसाठी केला होता अट्टाहास, याजसाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिवस गोड व्हावा। ई जो अतरे वेळी धडपड कराचा, धडपड कराचा, मरमर कराचा, जो विद्यार्थी अभ्यास करच 6 महिना, अभ्यास करच कसे सारू की भा म परीक्षा पास वे जाई छणो, पास वे सारू। जो असे तरेर, जो शेवटेरे क्षणे पर जो मिठोपणो वछ, की जेरे कार्येन संत महात्मार उपस्थिती वछ, असे वो मालन याडी आज भाग्यवान छ की ओरे कार्यक्रमेन, शेवटेरे श्रद्धांजली कार्यक्रमेन बापूर उपस्थिती छ। ज्योतिरामजी बापू आपणे समोर बोलेवाळ छ, तो म एक भजन बोलन याडीर बाबतेम मारे कार्यक्रमेन रजा लू छु, रजा। याडी सागर ममता मायारो, थंडो पाणी जसो घडियारो। याडी सागर ममता मायारो, थंडो पाणी थंडो घडियारो। ए याडी सागर ममता मायारो, थंडो पाणी थंडो घडियारो। याडी सागर ममता मायारो, थंडो पाणी थंडो घडियारो। याडी सागर ममता मायारो, थंडो पाणी जसो घडियारो। जू घडियारो पाणी पीते बराबर मनक्यार तरस चली जाव छ। जू याडी ममता मायारो, थंडो पाणी थंडो घडियारो। याडी सागर ममता मायारो, थंडो पाणी थंडो घडियारो। गोरी शीतल माया निराळी, बेटा बेटी बड़ हाळी हाळी, प्रेम पाजर पाला दया। याडी सागर ममता माया। वा भाई, वा भाई। गोरी शीतल माया निराळी, बेटा बेटी बड़ हाळी हाळी, प्रेम पाजर पाना दया। याडी सागर ममता माया। हा, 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 हा। खूप दर्द भोगी दुःख वेला, वर्णन वेनी ओरी लीला, जसो चाटू नौका लया। याडी सागर ममता माया। खूप दर्द भोगी दुःख वेला। एक प्रपंचे सारू, ये संसारे सारू, ओर बेटा बोडी सारू खूप याडी बाप कष्ट करच की मार परिवार सुखेम रे चाणो। असे तरेर मालन याडी खूप कष्ट भोगी, दुःख दर्द की ओर वर्णन वेनी लीला याडी आणि बापेर। कतराई आपण लीला वर्णन करिया तो वर्णन वेनी। जसो चाटू नौका नयारो, जसो नावाडी रच, नावाडी नाव रच। आणि वो नावाडी ओरे माई जको 10, 15, 20 पेश हाई बसारन ताणी पॅसेंजर, ये काटेती वो काटेन चाटून हाई झटको मारतो, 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 ये काटेती वो काटेन ले जावच। जू याडी बाप, कवडाई मोटो कुटुंब रेद, पाच छो छिपचाबर रेद, पाचो बोडी, जतरा काई वे पण वोनून सेन लेजार ताकत वो याडी बापेर माई शक्ती छ, याडी बापेर माई शक्ती छ। वो कनाई कुटुंबेती कटाळेनी वो, कनाई कुटुंबेती कटाळेनी। पण आजकाल देखरे छा, काई देखीची भिया, हा, वोंदून जो कोण एकच छोरा रच, वो पोशेर दीज याडी आणि बाप ई these रच। पण वो दियेतीज वो कटाळा जावच। वा, वा। म्हणजे याडीर बापेर शक्ती ई आपणेती वर्णन वेनी, ओर लीला वर्णन वेनी। मेरे भाइयों, असे तरे घर परिवारेर सहारो, याडी बिना दिसच अंधारो, याडी स्वरूप याडी माया, याडी सागर ममता माया। ताट माट किती घरदार, टापटीप कारी व्यवहार, गुण गाव संतोष माया। याडी सागर ममता माया। ए, याडी सागर ममता माया।